श्री महागणाधिपतये नमः। हरः ओम। श्रीशैलं शिखरेश्वरं गणपतिं श्रीहाठकेश पुनः सारंगेश्वर बिन्दुतीर्थममलं घण्टार्कसिद्धेश्वरं गंगां श्रीभ्रमराम्बिकां गिरिसुताम् आरामवीरेश्वरं शङ्खं चक्रवराहतीर्थकलितं శ్రీశైలనాథం భజే. ఆలయ నిత్య కైంకర్యాలలో భాగంగా ఈనాటి కార్యక్రమాలలో చివరి కార్యక్రమమైనటువంటి ఈ ఏకాంత సేవ, ఈ ఏకాంత సేవను భక్తులందరూ పరోక్ష సేవ ద్వారా ఈ కార్యక్రమంలో పాల్గొని స్వామి అమ్మవార్ల అనుగ్రహాన్ని పొందగలరని తెలియజేసుకుంటూ యథావిధిగా ఈ కార్యక్రమాన్ని ప్రారంభించుకోబోతున్నాము. వీక్షించి తరించగలరు. ఓం నమః శివాయ. శ్రీ గురుభ్యో నమః. శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. హరః ఓం. పంచాననముఖోద్భూతాన్ పంచాక్షరమనోపమాన్ పంచసూత్రకృతో వందే పంచాచార్యాన్ జగద్గురోన్. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయే. తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం తదేవ విద్యాబలం దైవబలం తదేవ గౌరీపతే తేంఘ్రియుగం స్మరామి. ఆచమ్య ప్రాణానాయమ్య. ఓం నమః శంభవే చ మయోభవే చ స్వాహా. నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ స్వాహా. నమః శివాయ చ శివతరాయ చ స్వాహా. ఉపస్పృశ్య. శివ శివ ఉత్తిష్టంతు భూతపిశాచాః సర్వే తే భూమిభారకాః. ఏతేషాం విరోధేన బ్రహ్మకర్మ సమారభేత్. ఓం భూః ఓం భువః ఓం సువః ఓం మహః ఓం జనః ఓం తపః ఓం సత్యం. ఓం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్. ఓమాపో జ్యోతిరసోమృతం బ్రహ్మ భూర్భువస్సువరో. ఈ కార్యక్రమాన్ని వీక్షించే భక్త మహాశయులు అలాగే పరోక్ష సేవాకర్తలు కూడా అందరూ ఒక్కసారి మమ అని ఉచ్చరించుకోండి. యజమాన్యోపాప్త సమస్త దురితక్షయ ద్వారా గంగా పార్వతే భ్రమరాంబా సమేత మల్లికార్జున మహాస్వామి దేవతాముద్దిశ్య గంగా పార్వతే భ్రమరాంబా సమేత మల్లికార్జున మహాస్వామి దేవతా ప్రీత్యర్థం. ఓం శివ శివ శంభోరాజ్ఞయ ప్రవర్తమానస్య ఆద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్ధే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబోద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోర్దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలమహాక్షేత్రే శ్రీశైలగర్భే గంగా పార్వతే భ్రమరాంబా సమేత మల్లికార్జున మహాస్వామి దేవతా సన్నిధౌ అస్మిన్ వర్తమాన వ్యావహారిక చాంద్రమానేన శాలివాహనశకే ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే స్వస్తి శ్రీ క్రోధినామ సంవత్సరే దక్షిణాయనే శరదృతౌ కార్తీకమాసే కృష్ణపక్షే తదియా శుభతిథౌ వాసరస్తు వాసరః ఇందువాసరయుక్తాయాం రాత్రికాలే శుభనక్షత్రే శుభయోగే శుభకరణ ఏవం గుణవిశేషణ విశిష్టాయాం అస్యాం వర్తమానాయాం శుభతిథౌ శ్రీమాన్ శ్రీమతః అస్య యజమానస్య గోత్రోద్భవస్య మామిల్ల గోత్రోద్భవస్య కిషాన్ నామధేయస్య సహా కుటుంబస్య వెయ్యిరోళ్ళ గోత్రోద్భవస్య హరవీర రెడ్డి నామధేయస్య కృతిక్ నామధేయస్య దీక్షా నామ్న్యాః సహా కుటుంబస్య క్షేమస్థేమధైర్యస్థైర్యవీర్య విజయ అభయ ఆయురారోగ్యైశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థకామ్యమోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం సూర్యాదీనాం నవానాం గ్రహాణాం అత్యంత ఆనుకూల్యతా ఫల సిద్ధ్యర్థం లోకకల్యాణార్థం సర్వేషాం భక్తజనానాం సంపూర్ణ ఆయురారోగ్యైశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం శ్రీశైలక్షేత్రాభివృద్ధ్యర్థం సర్వదా సస్యసమృద్ధ్యర్థం సర్వవాపీ కూపతటాకాది జలాశయేషు జలసమృద్ధ్యర్థం
देशसुभिक्षता सिद्ध्यर्थं पाडिपण्टाभिवृद्ध्यर्थं व्यवसायाभिवृद्ध्यर्थं आलय नित्योत्सवाक्ये कर्मणि कल्याणोत्सवाङ्गत्वेन शयनोत्सवाक्यं कर्म करिष्ये। आदौ निर्विघ्नेन परिसमाप्तिद्वारा श्रीमहागणाधिपतिपूजाञ्च करिष्ये। तदङ्गत्वेन कलशाराधनं करिष्ये। कलशं गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य कलशस्योपरि हस्तं निधाय गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु इति कलशे रुद्रादिदेवता आवाक्य अष्टविधोपचारैः सम्पूज्य तेनोदकेन पूजाद्रव्याणि देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष्य अथ श्रीमहागणाधिपतिपूजाञ्च करिष्ये। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसाधनं श्रीमहागणाधिपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि। महागणाधिपतये नमः। उपचारिकस्नानं नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। श्रीमहागणाधिपतये नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। श्रीमन्महागणाधिपतये नमः। वस्त्रार्थम् अक्षतान् समर्पयामि। श्रीमहागणाधिपतये नमः। शिवसूत्रार्थम् अक्षतान् समर्पयामि। श्रीमहागणाधिपतये नमः। भस्म परिकल्पयामि। श्रीगन्धान् धारयामि। अक्षतान् समर्पयामि। अलङ्करणार्थम् आभरणार्थं हरिद्रादिकुङ्कुमचूर्णानि समर्पयामि। महागणाधिपतये नमः। पुष्पैः पूजयामि। ॐ सुमुखाय नमः। ॐ एकदन्ताय नमः। ॐ कपिलाय नमः। ॐ गजकर्णिकाय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ विकटाय नमः। ॐ विघ्नराजाय नमः। ॐ गणाधिपाय नमः। ॐ धूम्रकेतवे नमः। ॐ गणाध्यक्षाय नमः। ॐ फालचन्द्राय नमः। ॐ गजाननाय नमः। ॐ वक्रतुण्डाय नमः। ॐ शूर्पकर्णाय नमः। ॐ हेरम्बाय नमः। ॐ स्कन्दपूर्वजाय नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। श्रीमहागणाधिपतये नमः। रत्नगर्भगणपतये नमः। साक्षिगणपतये नमः। नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि बिल्वदलानि समर्पयामि। वनस्पतिरसोपेतो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां दिव्यधूपमाग्रापयामि। साक्षात् स्थापितप्रत्यक्षदीपं दर्शयामि। धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। श्रीमन्महागणाधिपतये नमः। नैवेद्यं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। अर्धन्त्वा सत्येन परिषिञ्चामि अमृतमस्तो अमृतोपस्तरणमसि। श्रीमहागणाधिपतये नमः। अवसरार्थं नारीकेलफलनैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा वदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। हस्तौ प्रक्षालयामि। पादौ प्रक्षालयामि। हस्तपादप्रक्षाल्यानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। महागणाधिपतये नमः। पूगीफलताम्बूलं समर्पयामि। ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। कर्पूरमङ्गलनीराजनम् ॐ बहुग्वै बक्वश्वायै बक्वजाविकायै बहुव्रीह्यवायै बहुमाशतिलायै बहुहिरण्यायै बहुहस्तिकायै बहुदासपूरुषायै रयिमत्यै पुष्टिमत्यै बहुरायस्पोषायै राजास्तो। महागणाधिपतये नमः।
कर्पूरमङ्गलानन्दनीराजनं दर्शयामि। नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। हर नमः पार्वतीपतये शिवा हर हर महादेव। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। महागणाधिपतये नमः। तव पादारविन्दयोः सुवर्णदिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि। अनया ध्यानावाहनादिषोडशोपचारपूजया भगवान् सर्वात्मकः सर्वं श्रीमहागणाधिपतिदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु इति साक्षात् हिरण्योदकं विसृज्य एतत्फलं श्रीमन्महागणाधिपतिदेवतार्पणमस्तु। महागणाधिपतिप्रसादं यजमानस्य शिरसा गृह्णामि। शिरसा गृह्णातो महागणाधिपतिदेवता सम्पूर्णानुग्रहप्रसादसिद्धिरस्तु। यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानस्सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। श्रीमहागणाधिपतये नमः। यथास्थानं प्रवेशयामि क्षेमार्थे पूजाकाले पुनरागमनाय च। जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय। पूर्वसंकल्पितप्रकारेण शयनोत्सवाख्ये कर्मणि श्री भ्रमराम्बा समेत मल्लिकार्जुन महास्वामी देवता षोडशोपचारपूजाञ्च करिष्ये। ध्यानं वागर्थाविव सम्पृक्तौ वागर्थः प्रतिपत्तये जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। आवाहयामि आसनं समर्पयामि। पादयोः पाद्यं समर्पयामि। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीयं समर्पयामि। उपचारिकस्नानं। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। आपोहिष्टामयो भवस्तानवोर्जे ददातना महेरनाय चक्षुषे यो वश्वतमोरसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथा आपो जनयथा जनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि। अभिवस्त्रा आस्वसनान्यर्षाभिद्धेनुः सुदगाः पूयमानाः अभिचन्द्रावर्तवेनो हिरण्यविश्वान् रतिनो देवसोमा। वस्त्रयुग्मं समर्पयामि। शिवसूत्रार्थम् अक्षतान् समर्पयामि। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् भस्म परिकल्पयामि। गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीशनीम् ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं श्रीगन्धान् धारयामि। अक्षतान् समर्पयामि। अलङ्करणार्थम् आभरणार्थं हरिद्रादिकुङ्कुमचूर्णानि समर्पयामि। पुष्पैः पूजयामि। ॐ भवाय देवाय नमः। ॐ शर्वाय देवाय नमः। ॐ ईशानाय देवाय नमः। ॐ पशुपतेर्देवाय नमः। ॐ रुद्राय देवाय नमः। ॐ उग्राय देवाय नमः। ॐ भीमाय देवाय नमः। ॐ महतो देवाय नमः। ॐ भवस्य देवस्य पत्न्यै नमः। ॐ शर्वस्य देवस्य पत्न्यै नमः। ॐ ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः। पशुपतेर्देवस्य पत्न्यै नमः। रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः। ॐ उग्रस्य देवस्य पत्न्यै नमः। ॐ भीमस्य देवस्य पत्न्यै नमः। ॐ महतो देवस्य पत्न्यै नमो नमः। भ्रमराम्बा समेत मल्लिकार्जुन महास्वामिने नमः। नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि बिल्वदलानि समर्पयामि। वनस्पतिरसोपेतो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्रे यः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां दिव्यधूपमाग्रापयामि। साक्षात् स्थापितप्रत्यक्षदीपं दर्शयामि। धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। नैवेद्यम्
नैवेद्यं षड्रसोपेतं नानाभक्ष्यसमन्वितं दधिक्षीरघृतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् अवसरार्थं नैवेद्यं निवेदयामि। ओं प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, सपानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। हस्तौ प्रक्षालयामि, पादौ प्रक्षालयामि। हस्तपादप्रक्षाल्यानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। पूगीफलैश्च कर्पूरैर्नागवल्लीदलैर्युतं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। पूगीफलताम्बूलं समर्पयामि। ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। कर्पूरमङ्गल आनन्दनीराजनम्। ॐ उमाकान्ताय कान्ताय कामितार्थप्रदायिने श्रीगिरीशाय देवाय मल्लिनाथाय मङ्गलम्। सर्वमङ्गलरूपाय श्रीनगेन्द्रनिवासिने गङ्गाधराय नाथाय श्रीगिरीशाय मङ्गलम्। भ्रमराम्बासमेत मल्लिकार्जुनमहास्वामिने नमः। कर्पूरमङ्गलानन्दनीराजनं दर्शयामि। नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। हर नमः पार्वतीपतये शिवा हर हर महादेव। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। गौरीमिमाय सलिलानितक्षब्देकपदे द्विपदे सा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूवशे सहस्रा अक्षरा परमे व्योमन्। गंगा पार्वते भ्रमराम्बा समेत मल्लिकार्जुनमहास्वामिने नमः। तव पादारविन्दयोः सुवर्णदिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि। अनेनानन्दभोगोऽस्तु तव श्रीमल्लिकार्जुन। उपचारान्निमान् अन्यान् क्षत्रचामरपूर्वकान् परिगृह्य प्रसीदास्मान् पाहि श्रीगिरिनायक। देवदेव्याः अनन्तभोगोऽस्तु चामराभ्यां विजयामि। यस्य स्मृत्या जनामोक्तात् पूजा क्रियादिशो न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे सदा शिवं। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं मया देवा परिपूर्णं तदस्तु ते। अनया ध्यानावाहनादिषोडशोपचारपूजया भगवान् भगवती सर्वात्मकः सर्वं श्रीभ्रमराम्बा समेत मल्लिकार्जुनमहास्वामी देवता दिव्यचरणारविन्दार्पणमस्तु। एतत्फलं श्रीपरमेश्वरार्पणमस्तु। यो वैतां ब्रह्मणो वेद अमृतेनामृतां पुरी तस्मै ब्रह्मज ब्रह्मज आयुः कीर्तिं प्रजां ददुः। शतमानं भवति शतायुः पुरुषस्य शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। गंगा पार्वते भ्रमराम्बा समेत मल्लिकार्जुनमहास्वामी देवता संपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु। यजमानस्य मनोवाञ्छाफलसिद्धिरस्तु। आचन्द्रार्कं वंशाभिवृद्धिरस्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। समस्तसन्मङ्गलानि भवन्तु। हस्ते कुरङ्गं गिरिमध्यरङ्गं शृङ्गारिताङ्गं गिरिजानुसङ्गं मूर्धेन्दुगङ्गं मदनाङ्गभङ्गं श्रीशैललिङ्गं शिरसा नमामि। श्रीशैललिङ्गं मनसा स्मरामि। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।